भैया ऐसे बोला जाता है जैसे एक तो बैठल बड़े जना चीफ मिनिस्टर ये भाई बड़े अबे गरिया देनु इतना सुंदर सुंदर हमरा गाड़ी आवे बम्बईया किनका जिंदगी नरक हो जाई काने में से खून फेंक दे ससुर न तनी के कि रोगन गनला हमर आसी हरे बदनवा अपने माई बहन के भी ये कुल करेला जा माई बहन के कर पैबा काहे यार अपनी इज्जत अपने हाथ से धोते हो तू पैक मार लोगे साला जिंदगी नरक कर दोगे बहुत ऐसा कम होखेला कि प्यार मोहब्बत जे करे ओकर प्यार सफल हो जाए। अक्सर ये होला कि प्यार में लड़की की कहीं और शादी हो जाला लड़का के कहीं और शादी हो जाला लेकिन ये प्यार में शादी भइल बा अब लड़किया लड़कवा जिसे प्रेम करत रहे उहे से शादी भइल बा। अब शादी होके जब गइल बिया ससुरे लड़की अपन भाव कहती है कैसे कहती है कि अजबा हमारे पापा भैया कहाँ बड़े कि अजबा आप पहला मिलनवा आ मिलन सजनी के सजनवा आ जस खिलल बा बदनवा ए बाबा ये लोग नेवता में बनी जाए बुलाओ लो हे लोगन के क्या बाबू अरे देखो तरु अब हम आगे वाली तो आवा ना यार इतना ऐठल हो जा कहाँ जाई कुल ऐठनवा का करबा कलेंदर भैया ले काहे नहीं खले ते का मिली के अजबा अब पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा अमरा अंग गुलाब जस खिलल बा बदनवा कि सुनी सुनी भगवान वाह देखो मुस्किया दिया कि सुनी सुनी भगवान अजन बिहान होखे दी कि सुनी सुनी भगवान जन बिहार कि आज राजा जी के कोरवे जवान होके दी आज राजा जी के कोरवे बिहार होके दी कि अजबा पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा Yeah.
आज राजा जी के कोरवे में सयान होखदी आज राजा जी के कोरवे में जवान होखदी कि अजवा पहिला मिलनवा मिलन सजनी के सजनवा मोरा आगे आगे गुलाब जैसे खिलल बदनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होखदी सुनी सुनी भगवान जन बिहान होखदी आज राजा जी के कोरवे में सयान होखदी आज राजा जी के कोरवे में सयान होखदी बड़ी बात मन तो लगी है सब उतार के एक होवे शुरू कर भैया ऐसे बोला जाता है जैसे एक ठो बैठल बड़े जना त चीफ मिनिस्टर ही है भई बड़े अबे गरिया देनु दे सुंदर सुंदर हमरा गाड़ी आवे बम्बईया किनका जिंदगी नरक हो जाई काने में से खून फेंक दी ससुर न तनी के कि रोगन गनाला हमार आसी हरे बदनवा अपने माई बहन के भी ये कुल करे लजा माई बहन के कर पैबा काहे यार अपनी इज्जत अपने हाथ से धोते हो तू पैक मार लोगे साला जिंदगी नरक कर दोगे तुम लोग कि रोवन गनाई हमार आसी हरे बदनवा अब भूख भूख जरता रे अमन के दिया ना कि आज आपी साल बाबू के आज आने होखदी थे आज राजा जी के कोरवे में कि आज राजा जी के कोरवे में